अस्सलाम वालेकुम। मिसन वडी न्यूज़ नेटवर्क में भलीकार ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा हलूं। बलूचिस्तान के इलाइक़े महरको रोड जे होटल वटि टंडोलया सां वास्तो रखंदड़ मज़दूर फैमिली जा 60 ॼणा बोड जे पानी में फांसी चुका आहिनि। नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कंदा हलूं। बलूचिस्तान के इलाइक़े महरको रोड जे होटल वटि टंडोलया सां वास्तो रखंदड़ मज़दूर फैमिली जा 60 ॼणा पानी के घेरे में अची चुका आहिनि। डिस्ट्रिक्ट टंडोलया जी ज़िले इंतज़ामिया खे अपील कई है तो बलूचिस्तान हुकूमत से राब्तो करे असांजी ज़िंदगियुनि खे बचायो वञे। वधीक उन्हनि जो छा चवणु आहे, अचो त अव्हांखे ॿुधायूं। हेलो, अस्सलाम वालेकुम। आसिफ कुमर मिज़ान वडीका थो ॻाल्हायां। त तव्हांजे जेको आहे सो बलूचिस्तान हब में आहियो? तव्हां किथे आहियो हींअर? खरादर। जी जी, आवाज़ अचे पियो? अच्छा, तव्हां हींअर किथे आहियो? अच्छा, बलूचिस्तान जी साइड। अच्छा, तव्हां फाथल आहियो? मुझे तव्हां किथे फांसी पिया आहियो बारिशी सैलाब वग़ैरह में, रेले में? अच्छा, घणा ॼणा? 60 ॼणा आहियो? जी जी। अच्छा, कॾहिं खां माना तव्हां निकिता आहियो हितां सिंध मां? जी जी। बसगिरी कई अथऊं जिते आया माण्हू जेके आहिनि चूंड जे लाइ आया न। अच्छा, पाण में सभु गॾिजी ऐं हिकिड़ी जॻह ते वेठा आहियूं। अच्छा, हुकूमत का बि अञा ताईं मदद कोन्हे कई तव्हांजी? जी, हुकूमत पारां का बि मदद कोन कई आहे तव्हांजी? न न न न, को बि न। अच्छा, तव्हां माना सैलाब जी ज़िद में अची विया आहियो? बसि सैलाब जी ज़िद में हाणे किथां वञूं, किथे छा कयूं, को या सुम्हण जी जॻह, वञण जी जॻह उहा माण्हू निकिरी सघे। अच्छा, सही है, ठीक है ना। उन ख़बर के शो कराएं तो अल्लाह ताला तव्हांजी मदद कंदो ऐं असीब तव्हां सां राब्ते में। ठीक है? जी जी जी, ठीक ठीक।